नाज़रीन ते ॿी ब्रेकिंग न्यूज़ आवाज़ शेयर कंदा हलूं। उमरकोट खां उमरकोट भरिसां मासूम ॿार सां मुबैना जिनसी ॾाढाई वारे वाक़े जो अणसुञातल जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। ख़बर जे हवाले सां अवां खे अपडेट कंदा हलूं त गुज़िरियल ॾींहुं ॻोठ अॾतियो फारम में अणसुञातल जवाबदारनि 8 वरे जे मासूम ॿार खे मुबैना जिनसी ॾाढाई बैदि पानी जे वाटर में उछलाए छॾियो, जंहिंखे गणती जोगी हालत में हैदराबाद अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। मुतासिर ॿार जे वालिद जी फरियाद बैदि उमरकोट जे सिटी थाणे ते अणसुञातल जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी उमरकोट जो रिपोर्टर सोहेल कुंभार असां सां लाइन ते मौजूद आहे। सोहेल, अपडेट कजो, वधीक छा तफ़सील आहिनि? शइ वठण जे लाइ दुकान ते वेल 8 साला मासूम ॿार सां ज्यादती वारे मामले जेके उमरकोट सिटी थाणे ते जेके उहो नामालूम जवाबदारनि ख़िलाफ़ जेके केस दाख़िल कयो आहे। 2 ॾींहं अॻु में उमरकोट वेझो ॻोठ आरती फार्म में दुकान ते शइ वठण जे लाइ वेल 8 साला मासूम ॿार सां जेके मासूम ॿार कविता दी मारू भीड़ सां नामालूम माण्हुनि तरफ़ां जेके ज्यादती करे वाटर में उछलायो वियो। अमरकोट में जेके डॉक्टरनि तरफ़ां छोकिरे ज्यादती जी जेके तस्दीक करण खां पोइ जेके नींगरी खे गणती जोगी हालत में जेके सिविल अस्पताल हैदराबाद रेफर कयो आहे। जेको जेके हिन महिल बि जेकी नींगरी आहे उहो हैदराबाद सिविल अस्पताल में इलाज हेठि आहे। अॼु जेके अमरकोट सिटी थाणे ते जेके नारी जे वालिद मारू भीड़ जी फरियाद ते नामालूम जवाबदारनि ख़िलाफ़ जेके ज्यादती जो केस दाख़िल कयो आहे। तव्हां ॿुधाईंदा हलूं जेके इन हवाले सां जेके अमरकोट पुलिस जो चवण त वाक़ियो अफ़सोसनाक पेश आयो आहे। असां जेके मामले जी मुख़्तलिफ़ जेके रुखनि खां जांच कयूं पिया, शकी जेके माण्हू उहो बि गिरफ़्तार कया आहिनि। छोकिरी जे ॻोठ खे बि कड़ो चाढ़ियल आहे। एस जो सिटी अदालतगारी इहो ॿुधायो त 2 जेके नामालूम जवाबदारनि ख़िलाफ़ जेके वाक़े जो केस दाख़िल कयो वियो आहे। मामले जी शफ़ाफ़ जांच हले पई ऐं हुन इहो चयो त जेके उहो कातिल जेके वेशी जवाबदारनि कंहिं बि बख़्श न कयो वञे। ॿिए पासे ॿुधाईंदा हलूं त जेके बारडी जी जो हालत है वो बदस्तूर खराबी थी वञे। वेशी जवाबदारनि पर बारडी सां ज्यादती करण बाद उनजी अखियूं कढण जी कोशिश कई वई। रड़ियूं करण ते जेके उछलाए फरार थी आहे। जेको बारडी है 8 साला कविता वो हिन महिल हैदराबाद सिविल अस्पताल में ज़ेर इलाज है। जी, बारडी इलाज हेठि आहे। सोहेल, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।